भैया सबसे राम राम। आज है हमारे सब पूरी मंडली और तुलसी माई के विवाह आवत बा। हमारे सब जो है तुलसी गीत लेकर आई। अगर अच्छा लगे ना अच्छा लगे तब वो देख ले जाए। हरियर तुलसी नाराम कथिया हरियर तुलसी नाराम कथिया कैसे पूजी हम तुलसी पिया परदेसिया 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 माई धन देव तुलसी कार्तिक मास आई है जाऊ माई जनते तुलसी कार्तिक मास आई है जाऊ माई धन देव तुलसी कार्तिक मास आई है जाऊ जनते तुलसी कार्तिक मास आई है लिपि पोती राखत मैया कन्हैया देवी पोती राखत मैया कन्हैया लिपि पोती राखत मैया कन्हैया देवी पोती राखत मैया कन्हैया कैसे पूजी तुलसी पिया मोरा परदेसिया कैसे पूजे तुलसी पिया मोरा परदेसिया हरियर तुलसी नाराम कथिया हरियर तुलसी नाराम कथिया कैसे पूजी तुलसी पिया मोरा परदेसिया कैसे पूजे तुलसी पिया मोरा परदेसिया माई धन देव तुलसी कार्तिक मासे आई है जाऊ आए जनते तुलसी कार्तिक मासे आई है जाऊ माई धन देव तुलसी कार्तिक मासे आई है जाऊ आ जनते तुलसी कार्तिक मासे आई है गैया के दिया ना डालर की दिया ना गाइया के दिया ना जलती दिया ना कैसे पूजी तुलसी पिया मोरा परदेसिया कैसे पूजे तुलसी पिया मोरा परदेसिया कैसे पूजी तुलसी पिया मोरा परदेसिया कैसे पूजे तुलसी पिया मोरा परदेसिया हरियर तुलसी नाराम कथिया हरियर तुलसी नाराम कथिया कैसे पूजी तुलसी पिया मोरा परदेसिया कैसे पूजे तुलसी पिया मोरा